Ka Voice of the People's Party, VPP, kaba la shong pyrkhat kam ha kaba ïadei bad ka jingdon ki dkhot kiba don hapoh ka State Executive Committee kiba ïaid pyrshah ïa ka rukom treikam ka party, ki la beh kam noh sa ïa arngut ki dkhot lyngba ka Disciplinary Committee ba kynthup ïa u Dr. Kara H Chen, u Chairman, bad u Bah Grosper Ryntathiang, Secretary. Ïa ka shithi beh kam sha kine ki arngut, ka VPP ka la phah ha ka 20 tarik u Ïaïong 2024, kata shi sngi hadien ka election MP Lok Sabha na Shillong Parliamentary Constituency, kaba la long mynha ka 19 tarik u Ïaïong 2024, ban pyntip ba ka party ka la beh seng noh ïa ki. Ka komiti ka la kdew ba ka State Executive Committee jong ka party ka la ong ba ka la peit bniah ïa ki jingkynthoh jong ki pyrshah ïa la ka party lyngba ki rynsan social media kaba ym ïahap katkum ka rukom treikam jong ka seng. Bad kane ka jingleh jong ki ka la pynsniew dur ïa ka party bad pynpoh dor ïa ka jingtrei shitrhem jong ki nongkitkam ban pynkhlaiñ ïa ka party, la ong ka shithi kaba la phah shimet shimet sha ki ha ka 20 tarik u Ïaïong 2024. Kum ban shu kdew ba u Bah Shanlang Warjri u la ïakhun ïa ka election MLA 2023 na Mairang Constituency na ka VPP, hynrei u khlem lah ban poi sha ka thong. जब राजू को अपने महीने के राशन का चावल मिला, तो उसने देखा कि कुछ चावल के दाने बाकी दानों से अलग लग रहे थे। राजू को कुछ ठीक नहीं लगा। उसने इस बारे में अपने दोस्त देव से बात की। देव, मैंने इस बार फोर्टिफाइड चावल लिया था, जिसमें सूक्ष्म पोषक तत्व मिले हुए हैं, पर मुझे इसमें प्लास्टिक जैसा कुछ दिखाई दे रहा है। मैंने भी सुना है कि आजकल प्लास्टिक के चावल आम चावल में मिलाकर बेचे जा रहे हैं। इसके बारे में मैंने एक वीडियो भी देखा है, जिसमें उन्होंने चावल से बॉल बना दी थी। क्या ये सच है? अब हम इस चावल का क्या करें? राजू, आज पड़ोस में हमारे एरिया के food safety officer आए हुए हैं, चलो उनसे ही पूछते हैं। राजू और देव ने अपने एरिया के food safety officer से मिलकर इस बारे में बात की। सर, देखिए, इस फोर्टिफाइड चावल में कुछ दाने अलग दिख रहे हैं। घबराइए नहीं, एफएसएसएआई के निर्देश के अनुसार चावल में सूक्ष्म पोषक तत्वों को सही मात्रा में मिलाया जा रहा है। इन्हें कहते हैं फोर्टिफाइड चावल। फोर्टिफाइड चावल के दाने, चावल का पाउडर और सूक्ष्म पोषक तत्व जैसे vitamin B12, folic acid और आयरन को सही मात्रा में मिलाकर बनाए जाते हैं। फिर इन्हें आम चावल के साथ एक दाना प्रति 100 दाने के अनुपात में मिलाया जाता है। अच्छा, पर ये बॉल जैसा क्यों हो जाता है? पके हुए चावल में 80% स्टार्च होता है और कार्बोहाइड्रेट की अधिक मात्रा होने के कारण चावल चिपकता है और इसमें लचीलापन आता है। और हाँ, किसी भी तरह के चावल को चिपकाकर इस तरह की बॉल बन सकती है। ये तो आपने बिल्कुल सही बात बताई सर, लेकिन क्या फोर्टिफाइड चावल के रख रखाव और पकाने के तरीके में कोई फर्क होता है? जी नहीं, फोर्टिफाइड चावल के रख रखाव, स्वाद और पकाने की विधि आम चावल जैसी ही होती है। हमें फोर्टिफाइड चावल को अपने रोजाना के खाने में प्रयोग करना चाहिए, ताकि हमें और हमारे परिवार को सही पोषण मिल सके। इसके साथ साथ सभी चावल उत्पादकों को भी फोर्टिफाइड चावल उपलब्ध करवाने चाहिए, ताकि हम सब इससे स्वास्थ्य लाभ ले सकें। आपने तो हमारी आंखें ही खोल दी। अब हम अपने और अपने परिवार के लिए फोर्टिफाइड चावल ही लाएंगे। Food Safety and Standards Authority of India द्वारा जनहित में जारी।